नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात करावळी भागात पावसाचा जोर. रेड अलर्ट आदेश. कारवार. सध्या 2-3 दिवसांच्यान पावसाचा जोर चालू असा. उत्तर कन्नड जिल्ह्यात करावळी भागात मुसळधार पावसाचा जोर काल आणि आज सकाळच्यान सुरू आशिल्लो. या पावसान जनजीवन सगळे अस्ताव्यस्त जावन बाजार आणि इतर धंद्याचे विपरीत परिणाम जालो. या सतत पडच्या पावसान कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ या भागात खूपच त्रस्त करून सोडले. शिर्शी, सिद्धापूर, येल्लापूर तालुक्यात पाऊस 15 जुलैपर्यंत असंच पडतलो असो संकेत हवामान खात्यान दिला. या पुढील पावसापासून सार्वजनिकांनी सावध रावचे म्हूण करावळी भागात रेड अलर्ट जाहीर केला. तसेच या पावसात समुद्र किनाऱ्याचेर वयचे किंवा मच्छीमारीसाठी समुद्रात उतरचे नाका असे जिल्हाडळीतल्यान सुचयला. शेतात काम करून हात धुवूक व्हळाकडेन गेले तेन्ना उदकांत व्हांवन गेलो रैत. भटकळ. उत्तर कन्नड जिल्ह्यात भटकळ तालुक्यात शेतात काम करून व्हळात हात धुवूक गेल्लो रैत व्यक्ती त्या व्हळात व्हांवच्या उदकांत पांय निसंत पडलो. ही घटना भटकळच्या मुंडळी व्हळात घडली. श्रीधर डेवाडीक नावाचो 40 वर्सांचो हो व्यक्ती व्हळात पडलो म्हण स्थळीय लोकांनी पोलिसांक आनी अग्निशामक दलाक माहिती दिली. शोध कार्य केलो तरी मृतदेह मेळना. अजूनही शोध कार्य चालू आसा. उदक खूप व्हांवताले त्या उदकांतल्यान पयस खंय तरी पावलो असो अंदाज व्यक्त केला. ಮೂರು ಆಡಾಕ್ರೆ ಸರಿ ಹತ್ತು ಯಾವ್ದ್ರ ಬಂದ್ರೆ ಬರ್ತಾನ ಯಾರಿಗೆ ಹೊತ್ಕೋಗ ಯಾರಿಗೆ ಹೊತ್ಕೋಗ ಇಲ್ಲಿದೆ ಇಲ್ಲಿದೆ ಬಿಡಿ ಇತ್ಲ ಆಡಕ್ಬೇಡಿ ಅಲ್ಲ ಇತ್ಲ ಹಾಕ್ಬೇಡಿ ಅತ್ಲಾಗ ಹಾಕಿ रागाच्या भरात होड भावानच केलो ल्हान भावालो खून. होन्नावर. राग हो मनशाक अति वायट. रागा वेळार दोळे दिसनात किंवा रागाक नाते कळना अशें म्हणटात. रागा वेळार कितें घडूं शकता, घडल्यानंतर पश्चाताप जावची पाळी येता अशें म्हणटात. अशीच एक घटना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्यात घडली. क्षुल्लकशा कारणान होड भावानच धाकलो भाव जिवांशी मान खून केली. ही हृदयद्रावक घटना घडली. अर्जुन शंकर मेस्त वय 23 ही खून जाल्ली व्यक्ती. व्हडलो भाव कृष्णा शंकर मेस्त. धाकटे भावान व्हडले भावाक अण्णा जीवनासाठी कितें तरी कामधंदो कर रे म्हूण उपदेशाची उतरां सांगली म्हूण व्हड भावान धाकल्या भावाक जिवांशी मारले. हेमकां केन्ना केन्ना अशेंच तोंडा तोंड जावन बारीक सारीक झगड जाताली. पण या झगड्याचो इतलो व्हड गुन्ह्याचो गुन्हेगारी भाव जातलो अशें कोणीच चिंतलें नाशिल्लें. अखेर जन्म दिल्ल्या आईनच होन्नावर पोलीस ठाण्यात
व्हडले पुताविरुद्ध खुनाची तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपीक अटक केला. पुढलो तपास चालू असा. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 32 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 3, अंकोला 4, कुमटा 6, होन्नावर 3, भटकळ 6, येल्लापूर 3, मुणगोड 4 आणि हळयाळ 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 36 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 4, अंकोला 3, कुमटा 11, होन्नावर 5, भटकळ 4, शिरशी 2, येल्लापूर 1 आणि मुणगोड 5 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 52,241 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 51,161 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 368 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात. तातूंत भितर 42 रुग्ण हॉस्पिटलात आणि 326 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते असतात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 712 कोरोना रुग्णालय मरण झाले असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.